पिछला भाग में आप लोग देख्यो कि बिन माँ की बेटी गीता बड़ी हो जावे और बापू ने बीकी शादी की बहुत चिंता रेवे, परंतु बिना दायजा के कोई भी शादी करबा ने तैयार कोनी होवे। गीता का भुआजी आपका देवर के साथ में बीको रिश्तो करबा की बात केवे, पर बापू मना कर देवे। मुनीम जी बठे आवे जका बापू के बचपन का मित्र है। बे गीता ने देखे और आपका बेटा के वास्ते बेको हाथ मांगे। आखिरकार मुनीम जी के बेटा और गीता की शादी हो जावे और गीता ससुराल आ जावे। अब आगे। अरे विमला, आज मुनीम जी के बेटा की बहू की मुंह दिखाई है, चाली की देखबा ने? अरे हाँ हाँ कमला, चालूं क्यों कोनी, इत्ती फुदकती ही मुनीम जी की बहू बेटा का ब्याव के वास्ते, इयान की बहू ल्याऊंली, इयान को दायजो लाऊंली। चालर देखां तो सही, कियान को लेर आई है। चाल चाल। अरे ओ मुनीम जी की बहू। अरे अरे, आओ सा, आओ सा, पधारो, आओ। मैं तो थाके बेटा की बहू को मुंडो देखबा ने आया हाँ, नई नई बीनणी आई है। हाँ, मैं सोच्यो अब बीनणी ने देख ही आवां। हाँ हाँ, आ जाओ ने, देख ल्यो बीनणी, आज दिखाणो ही है मुंडो तो, आ जाओ। बैठ विमला, बैठ। देखो, ए बैठा बीनणी सा। ओ, तो आ है की बीनणी? बीनणी तो मुनीम जी की बहू के फूटरी आई है। पर मुनीम जी की बहू, ओ तो बताओ, दायजो कित्तोक ल्याई है? अब फूटरी ने काई चाटां की, दायजा के मायने तो फूटी कौड़ी कोनी लेर आई। अरे भाई मुनीम जी की बहू, थे तो इत्तो केता हा, इयान को दायजो ल्याऊंली, इयां ल्याऊंली, गाड़ियां भर ल्याऊंली। काई हुयो पछ? मारो तो सपनो हो कि मारा इकलौता बेटा को ब्याव इयान का घर में करूली कि जटू गाड़ियां भर भर दायजो आवेलो, लेकिन आयो काई? की कोनी आया, चार जोड़ी कपड़ा आया खाली। मारा तो सगला का सगला सपना, सगला अरमान मन में ही रेगा। इयान की बहू आई है कंगाला के घरों। लेकिन काई है कि मारी कंकुड़ी को बापू मने बिना पूछ्या ओ रिश्तो कर दियो। अगर मने पूछ्यो होतो तो मैं ओ रिश्तो कदे ही कोनी करबा देती। कमला, मने तो लागे मुनीम जी की बहू का सपना सपना ही रेगा। हाँ, और नहीं तो काई। बीनणी ने देख ली, दायजो है कोनी, काई देखां। तो अब मैं चालां, चालां कमला, बीनणी को मुंडो ही देखबा ने आया हा, देख लियो, चालां। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। मने सब ध्यान है लुगायां को, बहू ने देखबा ने काई कोनी आवे, ओ देखबा ने आवे कि कित्तो दायजो लेर आई बहू। विमला, आ छोरी तो मने बहुत सीधी लाग री है। अरे कमला, तने ध्यान कोनी, आ मुनीम जी की बहू एक नंबर की लालची लुगाई है। मुनीम जी की बहू तो एक नंबर की चालाक औरत है। एकलाण को तो देख जे जीणो ही हराम कर देई आ। अब तो रोज सास बहुआं का किस्सा सुणबा ने मिलता ही रेई। चाल, आपां काई कर सकां, चाल। अब दायजो बतावां कटू कि ल्याई हुए तो बतावां। अरे माँ, ओ माँ। काई हुयो बेटा? अरे माँ, मैं तो भाभी सा के पीर से आयोड़ा सगळा कपड़ा, सगळी पेटियां, जित्ती थैलियां वेलियां ही सब संभाल ली। लेकिन मायने हल्का फुल्का कपड़ा के अलावा और काई कोनी। सोना चांदी के आइटम की तो छोड़ो माँ, ढंग का कपड़ा भी कोनी ल्याई भाभी सा तो पीर से। एक ही नणद है आ थारे, लेकिन इके वास्ते भी थारो बाप दायजा के मायने काई कोनी घाल्यो। गांव की जित्ती भी छोरियां है ना, बे के भायां के ब्याव के मायने, पेटी खुलाई के मायने, नणदां ने सबने सोना का आइटम मिल्योड़ा है, लेकिन मारे वास्ते तो की सोना को आइटम आयो ही कोनी। माँ, मैं मारी सहेलियां ने काई बताऊंला? सब मने पूछेली पेटी खुलाई में काई मिल्यो, काई मिल्यो, मैं काई बताऊंगी? आ कोई बात है, बताओ भला है, इकलौतो भाई है मारो। मैं तो सोच्यो मारे वास्ते सोना चांदी का इत्ता भर भर आइटम आवेला, पर अटे तो काई कोनी आयो। मारी तो मारी सहेलियां के मायने बेइज्जती हो गई। बेटा, तू चिंता मती कर, की ना की तो लाद ही जाई इका कपड़ा के मायने। इया इका गला के मायने जको पेरियोड़ो है, ओ तो सोना को ही लागे। हाँ माँ, हार तो सोना को ही लाग रियो है ओ। देख बीनणी, म्हाके अठे तो रिवाज है के नणद के वास्ते पेटी खुलाई के मायने सोना को आइटम आणो ही चाहिजे। लेकिन काई है के थारे घरूं कीं आयो कोनी, तो इयां कर, चुपचाप ओ थारे गला को हार खोल और म्हारी बेटी ने दे दे। हाँ, बियां तो है सिर्फ एक ही, लेकिन फिर भी मैं काम चला लेऊं। नहीं, नहीं माँ जी, मैं ओ हार कोनी दे सकूं। काई कियो? कोनी देवे? अरे माँ, हाल तो ब्याव होया ने एक ही दिन होयो है और एक ही दिन में भाभी सा तो थाने ए रंग ढंग दिखा दिया। जद आज ये थाने कोई चीज देबा ने मना कर दियो तो आबाळा टाइम के मायने थाका राजपाट तो गया। थारी इतनी हिम्मत होगी कि तू काल ब्याव कर आयोड़ी म्हारे सामने जबान चलाई? नहीं, नहीं माँ जी, हाँ, दरअसल ओ हार म्हारी माँ की आखिरी निशानी है। म्हारी माँ की ई निशानी के अलावा और म्हारे कन काई कोनी बीको। जदे थारी माँ ही कोनी रही दुनिया के मायने, तो हार ने राख के काई करेगी? हाँ, और नहीं तो काई, जदे थारी माँ ही ई दुनिया में कोनी रही, तो हार ऊं काई करेगी फेर? आप म्हारा बाकी का कपड़ा वगैरह जित्ता है सब ले लो, पर वो म्हारी माँ की निशानी मत लेवो। हे भगवान, इत्ती सी है और इत्ती लंबी जबान ईकी। तू ओ हार म्हारी बेटी ने दे री है के कोनी दे री है? नहीं, नहीं माँ जी, म्हारे पर दया करो, म्हारी माँ की निशानी मत लेवो। बारे मिनखां की पंचायती में तो म्हारी कोनी चाले, लेकिन म्हारा घर के मायने तो म्हारी ही चाले। अठे तो जियां मैं करूं, बियां ही होई, जियां मैं राखूं, बियां ही रहणो पड़ी। माँ, अगर ओ थे हार नहीं दिलायो ना, तो मैं म्हारे सासरे चली जाऊं वापस। जल्दी से ओ हार खोल और म्हारी बेटी ने दे। नहीं, नहीं माँ जी, म्हारी माँ की निशानी म्हारे कने रेबा दो। अब अगर एक बार भी मना कर्यो ने, तो तन्ने थारे बाप के घरे रवाना कर दूंला। नहीं, नहीं। ले ले बेटा। हाँ, हाँ, देखो, म्हारे ऊपर कित्तो जच रियो है नी वो हार। हाँ, हाँ, और वो थारे ऊपर ही जची, यान की कंगाल के ऊपर तो जचे भी कोनी ओ हार। तू ओ हार पेर ले और इका जित्ता कपड़ा वगैरह है ना, सगळा संभाल ले और जित्ती भी अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया ड्रेसां होवे, बे सगळी तू राख ले। हाँ, और नी तो काई, सोनो चांदी भी हर कोई पर कोनी जच्या करे, कोई कोई पर ही जच्या करे। इने काई जरूरत है अच्छा कपड़ा की, दो जोड़ी कपड़ा और दो वक्त की रोटी, आजू आई है थारी जिंदगी। माँ, ए भाभी सा ने तो पूरा दबा करी राखणा पड़ेगा, नहीं तो आ काल की आयोड़ी माथा पर बैठ जावेगी आपां के। अब है ना, ज्यादा नई नवेली दुल्हन बनबा को नाटक करबा की जरूरत कोनी है। फटाफट उठ और घर का काम पर लाग जा, झाड़ू, पोछा, बर्तन, सब काम करबा ने लाग जा। और बियां भी मैं काम वाली ने हटाती हूँ, जद तू आएगी जण घर में नौकरानी राखबा की जरूरत ही काई है। आज से पूरो घर को काम तू ही करेगी। और एक चीज अच्छा तरीका से समझ लीजे कि ई घर के मायने थारो कोई नाटक मने कोनी चाहिजे। जके भी दिन कोई नाटक कर्यो, बी दिन ही तने थारा बाप के घरे रवाना कर दूंला। चाल बेटा। हाँ, हाँ माँ। हे सांवलिया सेठ जी, मैं सोचती म्हारी माँ कोनी, ई वास्ते सासू के रूप में मने माँ मिली, पर मैं इतनी अभागी हूँ कि ना तो मने माँ को लाड मिल्यो और ना ही सासू को। थे मने इतनी अभागी क्यों बनाई सांवलिया सेठ जी, क्यों बनाई? म्हारे तो बेटा का किस्मत ही फूटगा, जको इयान की बहू आई है। कित्ता कित्ता सपना देख्या मैं, गाड़ियां भर भर डायजो आई, इत्ता गहना आई, इत्ता कपड़ा आई, आयो काई, फूटी कोड़ी कोनी आई। काई ठा किसा जन्म को बदलो निकाल्यो थारो बाप माँ के कनू। अरे कंकुड़ी की माँ। अरे कंकुड़ी की माँ, इयां कियां हाका करो हो इत्ता? और ए सारो दिन काई काम करता रेवो, घणो ही काम कर लियो थे। अब थाका घर में बहू आयगी, अब थे आराम करो। देखो जी, एक तो थे म्हारी आत्मा बियां ही बाळ रखी हो, ऊपर ऊं अब नमक मत छिड़को। अरे, काई हुयो? इयां क्यों बळो जळो हो? बळूं नहीं तो काई करूं? थाने कठे जरूरत ही ई कंगाल ने उठार अठे म्हारे घर में लेर आबा की? अरे कंकुड़ी की माँ, इयां काई बोलो? आ आपणे घर की लक्ष्मी है, बहू है आपणी। के की लक्ष्मी है? लक्ष्मी आवे नी, वो घर तो धन धान ऊं इयां भरीज जावे। आ तो फूटी कौड़ी कोनी लेर आई सागे। अरे भागवान, इयां मत के, गीता बहुत ही सर्वगुण संपन्न है। देखो जी, थाने है ना इकी ज्यादा तरफदारी करबा की जरूरत कोनी है, हाँ। अरे मैं तो इयां केवो। की मत केवो थे तो, और जित्ता कर्म करियोड़ा है सगळा थाका ही तो करियोड़ा है। एक तो थे थाका बी कंगाल दोस्त के बेटी के सागे म्हारा बेटा को ब्याव करके म्हारा बेटा की जिंदगी बर्बाद कर दी। अरे, कोई पैसा वाला के घरे रिश्तो करता तो गाड़ियां भर भर डायजो आतो। अरे भागवान, काई करेगी घणा पैसा को, घणा धन को? ए सब धन पैसा मेल मालिया सब अठे ही रह जाई। भगवान के घरे तो सिर्फ करियोड़ा कर्म ही चाली। देखो जी, कर्म तो सागे चाले या कोनी चाले, मने कोनी ध्यान, लेकिन आज का समय के मायने तो पैसो ही सब कुछ है। जका कन जित्तो पैसो, बिकी बित्ती पूछ। हैं, पूछ? अरे बावली, पूछ तो जानवरां के हुया करे, मिनखां के काई की पूछ? थाने तो हर बात के मायने मजाक ही सूझे। अब थे हो ही इत्ता मजाकिया तो मजाक तो करनी पड़े। मैं कोई मजाक कोनी कर री। देखो कंकोड़ी की माँ, जियां कंकोड़ी आपणी बेटी है, बियां गीता भी अब आपणी बेटी है। और आ बिना माँ की बच्ची है, इने थोड़ो माँ वालो लाड प्यार देवो। लाड प्यार और इने देवे मारी जुत्ती। थाने इकी आत्मा भी आशीष देई और भगवान भी आशीष देई। और बियां भी रिश्ता करबाळा आपां इंसान कुण हुआ? ए तो सब लेख सांवरिया का लिख्योड़ा है। सांवलिया सेठ जियां करे बियां ही होवे। रेबा द्यो थे, भगवान ने बीच में लाबा की जरूरत कोनी है। सांवलिया सेठ जी आर कोनी कियो थाने बठे के ओ रिश्तो करो ई कंगाल के सागे। थाकी दोस्ती निभाबा का चक्कर के मायने म्हारा बेटा की जिंदगी खराब कर दी। पर आपां का बेटा ने तो ई रिश्ता हूँ कोई एतराज कोनी। वो तो भोळो डालो है, वो काई समझे है, पर मैं तो सब समझू हूँ। थे तो की ज्यादा ही समझो। देराणी जी, थाकी बातां सुण सुणर मारो गळो ही सूख गो। थोड़ो एक गिलास पाणी तो पिला दो। पाणी मैं लेर आऊं है ना। थे बैठा रहो, मैं खुद ही ले लेऊं। बैठा रहो थे, थाने उठबा की कठे जरूरत है? अरे ओ करम फूटी, सुणाई कोनी दियो तने? थारे ससुर जी पाणी मांग रहे हैं, जार एक गिलास पाणी लेर आ। काम की ने काज की, 2.5 मण अनाज की। आ बात तो थां पर लागू हुवे। सत्यानाश! अरे क्यों मारा घर का ठीकरा फोड़े है? थारे बाप के घरूं तो फूटी कौड़ी कोनी लेर आई, मारा घर का ठीकरा क्यों फोड़े, क्यों नुकसान करे है? नहीं, नहीं माँ जी, मैं जानबूझ कर कोनी गिराई, थोड़ा सा चक्कर आयगा। ओहो, इत्ता थालियां भर भर तो खावे, फेर ही चक्कर क्यों आयगा तन्ने? नहीं माँ जी, आज सुबह से रोटी कोनी खाई। काई? गीता बेटी सुबह हूँ रोटी कोनी खाई? हे भगवान, ओ काई कर री है? टाबर ने रोटी तो खाबा देती। देखो जी, मैं थाने पहली कह री हूँ कि थाने ई की तरफदारी करबा की कोई जरूरत कोनी है। घर में कियां रहणो है, काई चालणो है, सब मैं मत्ते ही देख लेऊं। कंकुड़ी की माँ, इत्तो अन्याय मत करो, ऊपर वालो सब देखे है। आ बिना माँ की टाबर है, इके सागे इत्तो अन्याय मत करो। ओ न्याय अन्याय मने तो सिखाओ मत थे। मैं आगे हाथ बढ़ा करके शिवलाल जी कनूं बीकी बेटी ने मांगर लायो और मैं इने साफ करबा ने काई अठे थारो बाप आई? जल्दी से साफ कर इने, वरना आज की रोटी तो मिलेली भी कोनी तने। हे सांवलिया सेठ जी, और कितनी परीक्षा लेवो म्हारी।